था ॿुधायां थो त शायदि कंहिं ॿुधी हुजे, ॿियनि भक्तनि जूं घणियूं ॿुधियूं हूंदियूं, इन ॿुधे खां पोइ जेको समाज ते मथां चवणो आहे उहा पोइ तुक आहे हुन में। श्री राम जयदेव भगत थियो आहे। रस्ते में वञे पियो, साईं जा प्यारा केड़ा मिली विया। साईं हुनखे डाकू जो कमु कराईंदड़ हो। अॻिते हली करके हिनखे हुनजी शेवा बि कयईं, पर सभिनी में पंहिंजो भाव। हुनजा हथ कपे करके उन प्यारे जयदेव खे खूह में सटे विया। कंहिं वक़्तु राजा जी सवारी लंघी, जल मां भरण जे लाइ लोटो हेठि विधऊं, हुननि जी टुंडी उन नोड़ी में अटकी पई। आवाज़ थियो, राजा साईं खे ॿुधायो, साईं कोई हेठि आहे जो आवाज़ थो करे। ॾिठो वियो, चइबो आहे हिनखे कढायो वञे। उनखे कढाए आया। श्री राम ॿोलिया त न तोलिया, जेका मुंहिंजी ॿोली थियणु लॻी, धर्मात्मा राजा अंदाज़ो लाहियो हे त भगत पुरुष आहे। हिन खां पुछियो वियो, हिन इहा ॻाल्हि ॿुधाई न त मुंहिंजी ॿाहूं कीअं खपियूं आहिनि। राजा जी वृत्ति खे ॾिसी करके, भगत वृत्ति, दयाविली वृत्ति, हिनखे पंहिंजे खज़ाने ते विहाए छॾिया। बसि जेको साधु संत अचे भंडारे में, उनखे पंहिंजो भोजन खाराए, जेतिरी यथा शक्ति तोखे नज़र में अचे उनखे तो ॾींदो वञे। श्री राम इन शेवा ते लॻे। ईअं कंदो रहियो, कंहिं वक़्तु उहे साईं जा प्यारा जिन जूं ॿाहूं कपियूं उहे अची विया। उनखे प्रेम सां भोजन करायूं, उनजी प्रेम सां ख़िदमत कयईं। राम राम हथ धन हिनजे हो भई, जेकी जंहिंखे ॾींदे पुछणो ई कोन, प्रेम सां हिनखे धन ॾिनई। कजूर भरे करे हो घोड़नि ते चढ़ी आया, ॾिनो वियो। हाणे हिननि खे राजा खे चवाईं, हिननि प्यारनि खे पूरे नगर पहुचाइण ताईं हिनखे जेको असां धन ॾिनो आहे, हे जेका जानकी प्यारनि खे जीअं घर पहुचाए अचनि, तूं हिनखे सिपाह ॾे, तूं हिनखे घर पहुचाए। धन सूदे भरियूं भरी हलिया। उहो सिपाह हले थो, दुष्ट पंहिंजी दुष्टाई करे, पर संत दुष्ट खे सजन बणाईंदा आहिनि। इन खिमिया में दुष्ट जे रूप में परमात्मा पाण आहे, डाकू जे रूप में परमात्मा पाण आहे। इहा ॻाल्हि असां थोरी यादि रखी छॾियूं। मां थोरी विच में चई वञा, जेसिताईं असांजी कर्म जी दृष्टि खां मथे न थींदासीं, कर्म जी दृष्टि कहिड़ी, हे अहिड़ो, हे अहिड़ो, हे अहिड़ो, पर इन ते मां चई छॾींदो आहियां, ख़ुदा असांखे इहो सर्टिफिकेट ॾेई छॾियो आहे, माण्हुनि खे सॼो सर्टिफिकेट ॾियण लाइ, हे ख़राबु आहे, हे सुठो आहे, हे आहे, हे आहे, हे आहे। चङो भाई, इन में तूं सुठो कोन थींदे सवाइ ख़राबु थियण जे, पर चङो हिकिड़ी ॻाल्हि, इहो जेको तोखे ख़ुदा विवेक ॾिना ॿिए खे सुञाण जो, कीअं पाण सॼी कारी पर तूं पुछ कारी, कहिड़ो अबदार न आहे। मां इहा ॻाल्हि चई छॾींदो आहियां, इहा मन मां कढी छॾियो। जंहिंजे मन में इहो अचे, हे माण्हू मूंखां माफ़ी वठे, तूं वॾो गुनाह करे रहियो आहीं। जंहिंखे तर्क हुजे मां सां करे अचे। माफ़ी जो हक़दार ॾियण जो परमात्मा आहे, सवाइ परमात्मा आहे, सवाइ परमात्मा आहे। दुनिया जे तख़्ते ते कोई ॼायो न आहे जेको चए, जेको ॼायो आहे सभु भुलियल आहे, चाहे विष्णु हुजे, चाहे ब्रह्मा हुजे, चाहे शिव हुजे। जो कोई दाव न रखे मां फलाणो माफ़ी वठे। माफ़ी जो हक़दार परमात्मा है। तो में हे आहे बात, ॿिनि में हे आहे, तो में हे आहे गुनाह, तो हुन में हो आहे। कहिड़ो अवगुण खां ख़ाली आहे? तूं कहिड़ो हक़ रखंदो ॿिए खां माफ़ी वठाइण जो? केरु आहे तूं? सम्झियासीं? या भुल बिक्सो हिकदमि कढी छॾियो। को प्यारो पोइ हाँ ॿी दृष्टि, पर जेकॾहिं असांखे जेका इहा प्रभु ॾिनी आहे, इहो प्रभु विवेक ॾिनो आहे, जेको असली विवेक आहे, परमार्थी विवेक, इहो व्यवहारिक विवेक आहे, जंहिंखे कर्म जो चइजे। परमार्थी विवेक इहो आहे जेको गुरु नानक शाह लिखियो, जेके बाणी लिखी हुई, जेको परम संत कबीर साहिब लिखियो। छा लिखियो? हम नहीं चंगे, छा चयो?
हम नहीं चंगे माना मां छा थियो बुरो सही दिखाए हम नहीं चंगे बुरा नहीं को तू पहिरियों तो चवण सिख न उहो चई ॿुधाए बुरो चओ दिलि सां बस हिते चओ मां चङो न त छा थियो तव्हां जो ठोकिया हेॾे उथता मां छा थो पुछां तूं छा थो चएं हम नहीं चंगे हिन जो माना छा त मां छा थियुमि चओ बस हिते बीह मथे मूंखे माना करणु ॾे हम नहीं चंगे हेॾे खिलण जी ज़रूरत न रखो हेॾे जंहिंखे न सत्संग वठी वञे सम्झण जी कोशिशि कयो मुंहिंजे लाइ पंहिंजो परायो कोई कोन्हे कि पंहिंजे पराया रंग हलाईंदा आहिनि संत सां ओरे परे पंहिंजो परायो नीच ऊच कोई बि कोन्हे कि ख़ुदा थो बोले पियो संत जो यकतार थो बोले पियो भूल न खाइजो काई परवाह न आहे असांखे असां अलॻि लोक माण्हू आहियूं मां शमशान मां मुर्दनि मां निकिरी हेॾे आयो आहियां पंडित न आहियां मां ॻाल्हायां थो सम्झी वञो सुधरी वञो अॼु जो अॼु भुल न ॾिसण में अचे जेको असांजो पंहिंजो सर आहे न त मथो टेकण न अचे अहंकार भरे अहंकारनि खे हेॾे अहंकार थो ॾींदा हेॾे अहंकार थो अहंकार नथो हले हे सामान आहे आत्मा जो आवाज़ आहे तुंहिंजे अभिमान जे मथां चोट आहे हम नहीं चंगे पाण खां पुछो इहो असांजे हिन जनम इहा शइ ईंदी इन जो नालो विवेक आहे इहो गुरु नानक ढोरनि जनावर न लिखी छॾियो जेका जे मुख वाणी ईंदी त असांजे सिखण जे लाइ उन जे अंदरि त हुई न उहा ॿाहिरि जेका निकिती उहा ॿियनि जे ॿुधण लाइ या उन जे लाइ हम नहीं चंगे बुरा नहीं कोई बुरो कोन्हे सभु चङा जॾहिं इहा विरती ईंदी त पिणु त नानक चए थो तारे सोए उहो परमात्मा तॾहिं उन खे तारींदो ॿुधायो सां जल्दी कोई तर्क न ठाहे सघे न सॼो करे छॾंदोमांसि सम्झण जी कोशिशि करे जंहिंखे अञा सिखणो आहे हलियो चेक करो ठाहे थी पाण खे कबीर सब ते हम बुरे कबीर सब ते हम बुरे हम तज भलो सब कोई छोड़ो तकण स्टेडी मुश्क अहंकार छा करे रहिया आहे मां सभु पंहिंजो करे सभिनी सां ॻाल्हायां थो पंहिंजा त तॾहिं थींदो न जॾहिं आवृत्ति ईंदी असां हीअं हे छा आहे हम नहीं चंगे हाँ कबीर सब ते हम बुरे हम तज भलो सब कोई जिन ऐसा कर बूझिया मीत हमारा सो उहो असांजो मित्र आहे कोई मित्र न आहे ये संसार जा संबंध आहे सभु श्री राम जयदेव कोई न सच खे सफ़ाई ॾियण जी कोई ज़रूरत कान्हे सचे माण्हू खे सच सफ़ाई ॾिनी अॼु शिष्य बि सफ़ाई ॾे है सफ़ाई ॾिने थोरो मुख सां चए मां सची ॻाल्हि चवां हिते बि कूड़ ॻाल्हाई सचो माण्हू थी करे ॿिए खे कंहिंखे चए तूं कूड़ थो ॻाल्हाए उहो कूड़ो कूड़े खे बि सचो बनाइणो आहे उन कूड़े खे बि तूं सचो महत्व ॾे हा ठीकु आहे ठीकु आहे की उनखे विवेक पाणे खाईंदो मां ॻाल्हायो त मां कूड़ पर हिन सच करे सघंदो सम्झियो उनखे पाणे विवेक ॻाल्हाईंदो कूड़ छॾे ॾींदो ऐं तोखे दिलि ते रखंदो पर तूं कूड़े खे कूड़ो चवंदे तूं ख़ुदि कटिजी वेंदे न उनजो सुधार थींदो सम्झो था कूड़े खे सचो बणाइणो आहे कीअं बणाइणो आहे जयदेव भगत कुझु न बोलो हे हाणे छा था चवनि मां दृष्टि चई पए कर्म जी दृष्टि पर चऊं जेका असांखे परमात्मा ॾिनी जेको खोटो आहे उहो असां कमु न कयूं जेको नथो वणे ॿिए जो जेको असांखे ॿिए जो वणे थो असां कयूं असांखे ॿिए जी नेकी करण सां असांजी नेकी न थींदी ॿिए जी निंदा करण सां उहो सुधरी कोन वेंदो साम्हूं चवंदे दुश्मन ख़रीद करणो पवंदो राम चई हुजे मामे हे आहे त तूं हुनखे सम्झायो थी जो मूंखे थो चए हिनखे चयो थी मामे काम आहे त तोमें क्रोध आहे मामे हे आहे त तोमें हे आहे राम भाव रहियो त चङो जेको असांखे परमात्मा विवेक ॿियनि खे ॾिसण जो ॾिनो आहे मन ॿिए जो खोटो कमु आहे उहो असां न कयूं जेको सुठो आहे असां कयूं असांजो ॿेड़ो पार आहे असां कुझु बि पूजा पाठ न कयूं असां तरी वेंदासीं हाणे ॿी भक्ति जी दृष्टि कहिड़ी आहे त जंहिंखे कंहिंखे परमात्मा छा कराए थो कंहिंखे छा कराए थो कंहिंखे छा कराए थो कंहिंखे छा कराए थो सभु परमात्मा जो ठाहियल श्री राम
सावन बाणी में चयो मन जे प्रति ना को मूर्ख ना को सियाणा, ना को मूर्ख जे ना को मूर्ख तो पोइ छा थिया, ना को मूर्ख तो पोइ छा थिया, हाँ सभई सियाणा। पर इते सभई सियाणा तो साहिबन चयो, पर इते को समझी वे तो मां सियाणो, कोई समझी वे तो मां सियाणो, तो गुरु नानक वरी ठकाव करे छॾी चमाट सभिनी खे, ना को सियाणा सभई मूर्ख आहियो। ना को मूर्ख, कोई मूर्ख कोन्हे तो माना सब सियाणा, पर को भुल में समझे मां ही सियाणो आहे, मूर्ख आहे ना को सियाणो। सब कुछ वरते तेरा भान, परमात्मा जंहिंखे जहिड़े हाल में रखिया उन में रहे। हेॾे लिखे शरीर के प्रति ना को हीण नहीं को सूरा, पंहिंजे लेखे कोई सूर्य कोन्हे, पंहिंजे लेखे कोई हीणो कोन्हे, पंहिंजे लेखे कोई कुछ भी कोन्हे। श्री राम जंहिंखे साईं प्रभु जीअं जीअं रखियो आहे मुंहिंजा प्यारा, हे मन के प्रति अज्ञान के दूर करण लाइ जगाइण जो आहे। बाक़ी परमात्मा जंहिंखे जीअं कराईंदो सब कुछ वरते तेरा भाणा, प्रभु सब तुंहिंजो हुकुम थो हले। असांजी दृष्टि सत्संग में आयो तो ज्ञान की दृष्टि असां समझी वञूं तो कंहिंखे साईं छा थो कराए, कंहिंखे छा थो कराए। हिन संसार रूपी सिनेमा हाल में, संसार रूपी सिनेमा हाल में वक्त रूपी पर्दे ते, वक्त रूपी जेका सीन अचणी आहे उहा ईंदी। इहो संसार जो नाटक आहे हिकिड़ो, परमात्मा हलाए थो, न हुन में कंहिंजो पीउ आहे न कोई माउ आहे, हे सभु चवण जी ॻाल्हि आहे। श्री राम प्रभु जे जी हुकुम सां आयो आहे, प्रभु जे हुकुम सां रहियल आहे, प्रभु जे हुकुम सां वेंदो। भक्ति जी दृष्टि कंहिंखो छा थो कराए, कंहिंखो छा थो कराए, असां दृष्टि सुठी रखूं। छो न अॻिलो शत्रु आहे ॿियनि खे मारे थो, पर तूं उन में भावना मित्र जे वेझे पोइ तोखे मित्र थी लॻो। दुनिया जे लाइ छो न शत्रु हो। विशिष्ट में राम खे सेखारे थो पंहिंजो गुरु 1900 सुफ़ा हेॾो ग्रंथ चएसि थो हिकु आहे ज़हर, पर तूं उन में भावना अमृत जी विझे थो उहो तोखे अमृत थी लॻंदो। हिकु आहे अमृत, तूं भावनाउनि में ज़हर विझे थो ज़हर थी लॻंदो। मीरा खे भॻवान राणे श्री राम ज़हर मोकिली, पर चवाए मोकिले हे गिरधर तोखे अमृत मोकिलियो। हुन भावना अमृत जी विधी उनखे अमृत थी लॻी कि मीरा तो पंहिंजे टाइम सां पंहिंजा रूप थी वई भॻवान जे रूप में। और चवाए मोकिले हिन में सोनो हार मोकिलियो थी श्री राम। हुन उहो ई भावना कर हुन में हार जी विधी जेतिरो हुनखे ज़हरीलो नाग पियल हुजे निकिरंदो हिनखे डंग हणंदो, पर अंदरो हार ई ॾिठो जेको हुन गले में पाए छॾियो। दृष्टि ते सृष्टि राम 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 राम। दृष्टि ऋषि दयानंद स्वामी जन वेठा आहिनि। ओहो हिकिड़ो ऑफिसर अॻियां वेठो अथनि, साम्हूं हिकिड़ो अचे पियो मिठाई जी पेटी खयूं। हुनखे चवंदा हे जेको अचे थो विद्वाननि टे लोचना, विद्वान खे टे खे थींदियूं आहिनि, साम्हूं कीअं थो अचे राम राम। इहो दुर्भावना सां अची रहियो जेकी थिए तो ॾिसजांइ। हुन ऑफिसर खे चई बसि वेठो आयो, मिठाई रखियईं, मथो टेकियईं, आग्रह कयईं साईं प्रसाद अपना ग्रहण कयो। स्वामी जन पेटी खोली, उन मां पीस खयो। हाँ पुटु वठि। चई साईं तव्हां मूंखे वेझो। हुन ते थोरो तकणु शुरू कयोसि। हा पुटु तूं वठि न। बसि जंहिं महिल ॿीहर वरायोसि ऐं तकियोसि, हिन जो कंबण शुरू थी वियो, कंबण शुरू थी वियो। हिते हाणे टियों भेरो चई बि न सघियो त बसि जीअं ईअं चए पुटु वठि न, कंबड़ी वधी वई। उहो अॻ में जेको हुन ऑफिसर खे चयूं त हे कहिड़ी भावना सां अचे थो, त वाक़ई उन मिठाई जे हर हिकु पीस में ज़हर पियो ॾे। 17 भेरा ऋषि खे ज़हर ॾिनी अथऊं, आख़िर 18 भेरे बि ज़हर सां उहो पूरो थियो। बेटा जेके डंके ते ॻाल्हाईंदा उहो सिर तिरी ते रखी ॻाल्हाईंदा। हिन पंहिंजे बंदे जो जीअं परमात्मा सत्संग शुरू करायो, बात रखूं ते क्रांतिकारी सत्संग हलंदो, सिर तिरी ते आहे, शरीर परमात्मा जो। असां कहिड़े ऋषिनि जा हे पोइ लॻा आहियूं, रिझणो आहे परमात्मा जे हुकुम खां असांखे। बाक़ी छाजो भउ करणो आहे। श्री राम श्री राम। नथी जपियो नथी जपियो, साॻियो ईंदो संतनि ॾे। हा ज़ुबान ते लता मञणो न आहे, बाक़ी असांजो नथा ॿुधो। तव्हां ॿुधो जो असां ॿुधूं, तव्हां ॿुधो त असां ॿुधूं तव्हांजो। असां परवाह भाई तव्हां घुराईंदो, असां वक़्त में कमाए वेंदासीं। श्री राम
चओ बात सां सौ श्री राम। ॾिसां था कयो पिया तव्हांजे लाइ भलो आहे। जवाब जो जेके वेठा पोइ छा थींदो ख़बर आहे? अहंकार में न थियो, इहो अहंकार ख़तमु करणो आहे। चयो राम, चरिया न थियो, सियाणा थियो, भॻवान जो नालो जपियो दम दम। भॻवान साई आहे, संग साई सो आवे न जीत, जो बहिराई तासियो प्रीत। मां हिकु कदम खणा त अखियुनि में खून वहणु शुरू थी वियो। गुरु संत छा था चवनि पिया, असां कूड़ा मथा टेके वेंदा, मनणु कुझु कोन्हे, वचननि ते लता आहिनि, तूं असांखे मन। अड़े दान कयो त दुख न आहिनि न, तूं असांजी ॿुधो। तव्हां ॿुधो था इहे सत टाइम कंहिंखे चवंदा? हे ब्लड प्रेशर छा लाइ चाढ़ियंदा असां? कंहिंजे लाइ? अंदरि त सब्र आहे न, हे सब्र में तुख मां पैदा थियल आहे। सब्र असांखे को सिखे कोई, ॾिसे अचे। हे सब्र में दुनिया झुकाए वेठा या सत्संग करण में? श्री राम। सब्र बाबा, सब्र। संत तो सहण न त पहाण जो पहाण। सिखो अच सहबो कीअं आहे, ज़री नथो सही सघे सहण। मोट अदला बदली, बदले जी भावना। प्यारो ज्ञान जी दृष्टि कहिड़ी? मथां मां चवां, ज्ञान जी दृष्टि कहिड़ी? सब परमात्मा। छा? सब परमात्मा। राजा पाण, रंग पाण, कुत्तो पाण, बिलो पाण, सब रूपनि में पाण। भगवान गीता में जो कर्ताव्य मां, कर्ताव्य मां माना बूंद मां ठाहींदड़ बि मां। हर हिकु बूंद मां ठहे थो, हर हिकु निर्माता, हर हिकु निर्माता, हर हिकु बूंद मां ठहे थो। ऐं भोगता बि मां, अंदरि आत्मा जे रूप में भोगींदड़ बि मां आहियां। आत्मा कढोसि, मुर्दे खे खारायोसि कुझु। सम्झ में आयो? त पंहिंजे लाइ छा आयो जेको चए थो मां तूं केरु आहे? तूं सम्झो था न? सिधो करे छॾियो न जेको चए मां आहियां, केरु आहे तूं? आत्मा बोले थी, आत्मा वेठी, आत्मा जे करे तुंहिंजो जनम आहे। प्रभु जे हुकुम सां रहियल आहे तूं, प्रभु जे हुकुम सां आयो आहे, प्रभु जे हुकुम सां मिली वञे। न पंहिंजे लेखे कोई आयो, न पंहिंजे लेखे रहियल आहे, न पंहिंजे लेखे मरी सघंदो। श्री राम। इन सते हक़ खे असां हृदय में रखूं। हाणे संत उन्हनि पुलिस वारनि खे उहो चोर छा चवणु लॻा? इहो असांजे नगर जो माण्हू आहे जेको उते वेठो आहे, इन वॾो अपकर्म कयो हो, इन वॾो अपकर्म कयो है। तंहिंजे करके उतां जे मुखी समाज जे उन हिन खे खणी करके ॿाहूं कपाए करके खूह में सटाए छॾियो। ऐं हेॾे हे राजा हिन खे हिन टूटी ते कीअं विहाए छॾियो आहे। हाणे हुनजी हेॾी बुराई थियल, तंहिंखां पोइ बि हिन जी भलाई थियल कीअं? ऐं हीअं चई करके मथां छा चवणु लॻा? हीअ असांखे जेको हेॾो हे जेको धन ॾिनो अथई सभिनी खे ॾींदो आहे। चए न बाबा असां त न ठो आहे, यथाशक्ति ॾींदा आहिनि, राजा हुनखे शेवा में विया हुआ। पर तव्हांखे जहिड़ो धन मिलियो आहे ऐं एॾे संभालण लाइ जो असांखे ॾिनो अथई, त हिनखे नगर में घर पहुचाइजो। असां न चई इहो असांजे ॻोठ जो आहे न, इन पंहिंजे गिला खे पचाइण जे लाइ हे असांखे रुशवत रूप में ॾेई छॾियो आहे। जंहिंमहिल ईअं जे चयूं परमात्मा जो साण कीअं थींदो? अरे हेॾो बख़्शल, तंहिंखां पोइ हे बसि धरती फाटी, उहो जवान गम थी वियो। पिता साहिब भगत मान ख़तमु थी। एॾो कहर कीअं सम्झो ख़तमु थी विया। जंहिंमहिल इहो नज़ारो ॾिठो, पुलिस वारा आया, राजा खे चयो जी साईं हे त हीअं घटना थी, हीअं हे चवंदा हलिया, हीअं धरती फाटी, हीअं गुम थी विया। राजा ॿुधी करके श्री राम संत खे जयदेव खे घुरायो पंहिंजी राजसभा में। उते हुनखे आराम सां विहाईं, शान सां विहाए करे पुछियईं साईं, साईं पुलिस वारा छा था ॿुधाइनि पिया? हे ॿुधो। जंहिंमहिल उहो ॿुधायईं ऐं इहो ॿुधो त उहो धरती में पइजी विया। ओहो हाणे अञा क्यास भई छा थियो? जीअं जो हो कयूं त हुनजे संत जी ॿाहूं अचे। बाबा बुरे का भला करना। श्री राम, श्री राम।